स्पीड न्यूज के स्पॉन्सर हैं शिफा क्लिनिक, शुगर का मुकम्मल इलाज, डायलिसिस से छुटकारा। हसन मदीना टूर्स एंड ट्रैवल्स का सिर्फ एक ही मकसद, हर गरीब और साहिब इस्तिताअत उम्मत मुस्लिमा का हज और उम्रा कम से कम रकम में अदा हो। अस्सलाम वालेकुम, आदाब, मैं हूँ अब्दुल कादर। आइए 17 नवंबर की देखते हैं स्पीड न्यूज। एक बार फिर बाल बाल बचे इसराइली पीएम नेतन्याहू। खैसरिया में निजी रिहाइशगाह पर हिजबुल्लाह का फ्लैश बम से हमला, बागीचे में गिरे रॉकेट, इसराइल में खौफ का आलम। हिजबुल्लाह ने इसराइली शहर हैफा और उसके गर्द व नवाह में कई मकामात को बनाया निशाना, मचाई बड़ी तबाही। इसराइली आयरन डोम हिजबुल्लाह के रॉकेटों के खिलाफ रहा नाकाम। हमास ने कहा, हम गजा में जंग बंदी के लिए तैयार, इसराइल ने अभी नहीं किया कोई तबसरा। वहीं ईरान की लेबनान में जंग बंदी की हिमायत, खतर सालिस बनने तैयार। हिजबुल्लाह और इसराइल के दरमियान जंग में शिद्दत, अक़वाम मुत्तहिदा की अमन फौज के सरबराह का पैगाम। कहा, तनाज़े के हल के लिए लेबनानी फोर्सेस की दोबारा तैनाती ज़रूरी। न्यूयॉर्क में ईरानी सिफारतकार और इलॉन मस्क के दरमियान खुफिया मुलाकात, अमेरिकी मीडिया की रिपोर्ट, ईरान ने की तरदीद, झूठी खबरें फैलाने का अमेरिका पर लगाया इल्ज़ाम। साबिक़ पाकिस्तानी पीएम को लेकर बड़ी खबर, 50 अमेरिकी कानून साजों ने बाइडन से किया मुतालबा, अपनी मुद्दत सदारत खत्म होने से कबल इमरान खान को करवाए रिहा। ट्रंप की जीत के बाद यूक्रेन ने बदला अपना मन, यूक्रेनी सदर ने रूस के साथ जंग को अगले साल सिफारतकारी के जरिए खत्म करने पर जाहिर की आमादगी। चीन के मशरक़ी शहर विशी में हौलनाक वाक़या, तालिब इल्म ने चाकू से 8 अफराद को कत्ल और दीगर 17 को कर दिया जख्मी, अपने ग्रेजुएशन एग्जाम में फेल होने से था नाराज। हिंदुस्तान ने तवील फासले तक मार करने वाले हाइपरसोनिक मिसाइल का किया कामयाब तजुर्बा, राजनाथ सिंह ने दी जानकारी, इसे करार दिया तारीख़ लम्हा। एक बार फिर तशद्दुद की आग में जल रहा मणिपुर, नदी से 6 अफराद की लाशें मिलने के बाद हालात बेकाबू, मुजाहिरीन ने वुज़रा व अरकान असम्बली के घर पर किए हमले, कर्फ्यू नाफिज। स्कूल व फ्लाइट्स को बम से उड़ाने की धमकियों के बाद अब रिजर्व बैंक ऑफ इंडिया को आया धमकी आमेज फोन करने वाले शख्स ने खुद को बताया लश्कर तैयबा का चीफ, पुलिस ने दर्ज किया केस। झांसी मेडिकल कॉलेज में आग लगने का वाकया, 10 बच्चों की मौत तकलीफ दे, अखिलेश यादव का बयान। कहा, योगी झूठे दावे छोड़कर तिब्बी शोबे को बेहतर बनाने पर दे तवज्जो। खुद बीजेपी कायदीन ही योगी के नारे बटोगे तो कटोगे से बना रहे दूरी, अब यूपी के डिप्टी सीएम केशव मौर्य ने भी बनाई दूरी, वाज़े कहा, ये भाजपा का नारा नहीं। इलेक्शन कमीशन की बीजेपी और कांग्रेस दोनों पार्टियों के खिलाफ बड़ी कार्रवाई, अमित शाह व राहुल गांधी की तकारीर पर दोनों पार्टियों के सुदूर को जारी किया नोटिस। झारखंड व महाराष्ट्र असेंबली इलेक्शन में बीजेपी खुलकर खेल रही हिंदुत्व कार्ड, अमित शाह ने एक बार फिर कहा, कांग्रेस मुसलमानों को देना चाहती है रिजर्वेशन, भाजपा ऐसा होने नहीं देगी। गरीबों की बस्ती को अडानी को देना चाहते हैं नरेंद्र मोदी, राहुल गांधी का दावा। कहा, गरीब लोगों की हिफाजत के लिए मैं मजबूती से खड़ा हूं, हम ऐसा होने नहीं देंगे। बीजेपी ने कांग्रेस पर लगाया वोट जिहाद का इल्जाम, गौरव भाटिया ने मौलाना सज्जाद नोमानी को भी बनाया निशाना। कहा, मुसलमानों को इंडिया इत्तेहाद को वोट देने की अपील, ये वोट जिहाद नहीं तो और क्या। महाराष्ट्र में इंतखाबी मुहिम के दौरान आंध्रा डिप्टी सीएम पवन कल्याण की कांग्रेस पर तनकीद। कहा, कांग्रेस तेलंगाना में वादे पूरे करने में रही नाकाम, अवाम में गुस्सा। महाराष्ट्र के शहर औरंगाबाद में एमआईएम फ्लोर लीडर अकबरुद्दीन ओवैसी ने इम्तियाज जलील के हक में निकाला बड़ा रोड शो, हजारों की तादाद में अवाम ने की शिरकत। महाराष्ट्र को लूटने प्रधानी और अडानी का मंसूबा, महाराष्ट्र के राजौरा में सीएम रेवंत रेड्डी का जलसे से खिताब, शिंदे और अजित पवार को बताया गुजरात के गुलाम। गजा की सरजमीन शहादतों की तारीख कर रही रख्म, जमात इस्लामी के केडर कन्वेंशन से अमीर जमात सैयद सादतुल्लाह हुसैनी का खिताब। कहा, फलस्तीनियों का जज्बा उम्मत मुस्लिमा के लिए कसौटी। रेवंत रेड्डी गोडसे के शागिर्द, केटीआर का सनसनीखेज रिमार्क। कहा, मूसी प्रोजेक्ट में लूट को छुपाने के खातिर गांधी के मुजस्मे को किया जा रहा इस्तेमाल।
کوڑنگل لکا چلا فاما متاثرہ کسان خاندانوں کے ہمراہ ٹیم BRS پہنچی دہلی، ریونت حکومت اور پولیس کے خلاف نیشنل SC/ST کمیشن سے کریں گے شکایت۔ وقارآباد ضلع کلکٹر پر حملے کے الزام میں گرفتار سابق BRS MLA P نریندر ریڈی کو جھٹکا، جیل میں خصوصی رعایات کی درخواست ہائی کورٹ میں مسترد۔ محبت سے انکار پر لڑکی کو ایڈز کا انجیکشن دینے کی دھمکی، BSc نرسنگ طلباء کی شکایت پر حیات نگر پولیس نے درج کیا کیس، عاشق وجے کمار کو پولیس کر رہی تلاش۔ یہ تھی اب تک کی اہم 25 خبریں۔ BBN چینل کو سبسکرائب، اس ویڈیو کو لائک اور شیئر ضرور کریں۔ شفا کلینک دور حاضر کے مختلف امراض کے مکمل علاج کی ضمانت۔ شوگر چاہے کتنی ہی پرانی کیوں نہ ہو، شوگر کا علاج ممکن ہے۔ آپ کا انسولین بھی چھوٹ سکتا ہے، کڈنی پرابلم بھی ہوگا کنٹرول، ڈائلیسس کروانے کی نہیں پڑے گی ضرورت۔ ایک بار رابطہ کر کے دیکھیے۔ شوگر اور BP کے لیے لائف لانگ نہیں لینی پڑے گی دوائی۔ ڈائبیٹک فوڈ، شوگر کے زخم اور دیگر سکن انفیکشنز کا بھی ہوگا مکمل علاج۔ مزید تاخیر کیے بغیر ڈاکٹر محمد پاشا خان سے کریں ملاقات۔ گارنٹی ٹریٹمنٹ، شفا کلینک، کوکٹ پلی اور ٹولی چوک۔ حسن مدینہ ٹورز اینڈ ٹریولز کا صرف ایک ہی مقصد، ہر غریب اور صاحب استطاعت امت مسلمہ کا حج اور عمرہ کم سے کم رقم میں ادا ہو۔ بھروسہ آپ کا، خدمت ہماری۔ عمرہ کا اپنا سفر ہمارے ساتھ طے کریں، حیدرآباد سے جدہ اور جدہ سے حیدرآباد تک ہماری مکمل ذمہ داری کے ساتھ۔ سٹار اور ڈیلکس عمرہ پیکیجز، ڈائریکٹ فلائٹ، روزانہ 3 وقت کا لذیذ حیدرآبادی کھانا، عالم دین کی رہنمائی میں 2 دفعہ عمرہ کی ادائیگی، 300 میٹرز مکہ اور 100 میٹرز مدینہ کے سٹار ہوٹلز میں قیام، مکہ اور مدینہ کی خصوصی زیارتیں، لانڈری سروس، AC بس ٹرانسپورٹیشن، شولڈر بیگ، ہینڈ بیگ، احرام، زمزم، SIM کارڈ کا فری گفٹ۔ اس کے ساتھ زیادہ زیارتوں کی سہولت بھی موجود۔ امام اور مؤذن صاحبان کے لیے خاص ڈسکاؤنٹ، بزرگ حضرات کے لیے ایک پرسنل خدمت گزار حیدرآباد سے حیدرآباد تک ہمیشہ رہے گا۔ اسکول، کالج اسٹوڈنٹس اور ٹیچرز کے لیے خصوصی ڈسکاؤنٹ، انبیاء کرام کی زیارتیں جس میں بغداد، نجف، کربلا کا مکمل پیکج کم سے کم پرائز میں۔ اگر آپ 3 مہینے پہلے بکنگ کرتے ہیں تو 13% اور رمضان عمرہ بکنگ بھی پہلے کروانے پر زبردست ڈسکاؤنٹ رہے گا۔ کینیڈا، آسٹریلیا، نیوزی لینڈ، یورپ کے وزٹ اور ورک پرمٹ ویزا کی سہولت بھی سکسیس گارنٹی کے ساتھ دستیاب ہے۔ حسن مدینہ ٹورز اینڈ ٹریولز، سبحان کالونی، بلہ گڑا، حیدرآباد۔